তো হয়ে যাবে বকরি এইটা যদি ছাড়ি সালা একবার খেয়া পড়বে কান্দি রাজ কোন সালিবে সালা ধর তোমরা তুই দম সালা থাম সালা তোর এই করছি আর বেটাকে ডাকছি হ্যালো বেটা হারগে পাটের ভুঁই আইতো বে একজন শালা পাট তুল যাবে পুরতি আই শালা ট্যাগ ধরে ভার হবে কি করে এই শালা কে ফোন লাগাইছে দেখি তো হ্যাঁ বা কি হলো আবে আইতো বে পাটের ভুঁই শালা সব চুরি হলো বে পুরতি আই হ্যাঁ সি আব্বা থামো রাখো আব্বা কে চুরি করছে আব্বা साला तू याद कर नाली बोका चोदा याद कर साला छुरी ते पाली आलो साला बेटा साला देख साला को तो पाट के देख बोका चोदा कत तुले देख अरे पछे दे अब्बा पैदा पैदा बेटा ओटा बेटी चुरी कर आलो ओटा रंडी हां तो बे बाप रे पूरा पैसा ही पैसा बोल ले अब्बा तोरे बापटा मार लगा साली के रकम पाट चुरी करबे और पाट चुरी करता हुई ना चलो मोर चलो मोर पाटे बुआ चले आई तो टांग दे देबो खाली आशीष बेटा और कर कोनो काम नहीं जा जा बाड़ी चल जा ठीक है बात चल